त संगवारी मन ला जय जोहार। अउ जइसे कि देख सकत ह, हमर घर कोती पानी गिरे हे, जइसे कि देख सकत ह। पानी तो गिरे हे, करवो गिरिस हे, अउ हवा गर्रा इतना करिस हे कि हमर घर के छते उड़ गे हे। देख सकत ह, मैं इसे उल्टा कैमरा से दिखात हूँ। त संगवारी हो, जइसे कि देख सकत हे, मोर कमरा हे, अउ मोर कूलर लगे रहिस हे। अउ ये देख सकत हे, का हालत होए, तूफान आइस तेन में। ये छानी ल देखा, दू टुकड़ा हो गे हे। दो बार ले हवा म उड़ाइस हे अउ पटकाइस हे। चला, मैं आप मन ला बाहर के नजारा दिखात हूँ। ओदे बाबू खड़े हे बाहर में, देख सकत हे, एमा पन्नी तोपाय रहिस हे, पूरा पन्नी गायब हो गे। पूरा पैरा वैरा तोपे रहेन, सब गायब हो गे हे। चला, मैं ऊपर साइड ला दिखात हूँ आप मन ला। एक सेकंड, जइसे कि देख सकत हव, ओदे टीना ह पूरा उड़ गे रहिस हे, करेड़ी पटका समेत ऊपर दो बार हवा म गिस हे। चला, मैं अउ दिखात हूँ तीर से, ये वाला तो पूरा पन्निये गायब हो गे, पैरा वैरा सब उड़ गे, बहुत जोर से तूफान आय रहिस भाई। अउ ये जो दीवाल के हालत हे, ये करा के वजह से होए, बहुत करा भी गिरिस हे। अउ जइसे कि देख सकत ह, दू टुकड़ा हो गे, पूरा पटिया ले निकल गे। अब एती बर तो लेंटर के घर हे भइया, बाकी सबके हमरे घर ह टीना वाला हे। त जइसे कि देख सकत ह, अब देख, उड़ गे हे पूरा। त अब एला बनाने वाला हन। जइसे कि देख सकत ह, पूरा कितना पानी गिरे हे। दिखत ह, चलाए ला बनाए लग, जल्दी आ। बहुत जोर से हवा हे, दो बार से ऊपर उड़िस हे अउ वापस पटकइस हे। अब ओतका टाइम रिकॉर्डिंग नहीं कर पाए हन, काबर तो पते नहीं रहिस उड़ा जाए कि। त चला बनाथन, काय करबो।